बना के बाड़ा सन कोनो गाड़ियों घोड़ा के साधन नहीं। भूख लागल बा, पैदल चलत चलत तो दिमाग खराब हो गइल बा। जइते जइते तो पहले खाना चाहिए। रुक जो ले भजो ले फान फान हम देखा तनी फान तरह की ना। अरे सर तू फान। अरे बाबू भयो रे हौ बिसा हवा मामा नियन लागता रन बुझात त बारे उहे हवन का बिसा हवे मामा हवन चल लागता। चल चल माई के खबर कल जाओ। चल हैं चल माई के खबर कल जाओ। सब रोटी खा जइहन। अब हमनी के जल्दी घरे चले के पड़ी। चल चल दिमाग लगा ना हम पिठैया जाए चल फिर। अरे उठे सकब रे हम खा खा के सर अच्छी हो गइल बा। तंदरी बाद हम ले लेब ना भैयो। हां हैं हां हां ठीक है। हां अब बैठा ले चल ले चलनी भैयो ना। घोड़ा गाड़ी टिक टिक माई से तुरंत कहे के घोड़ा गाड़ी टिक टिक घोड़ा गाड़ी टिक टिक। माई रे का भइल? बिसहवा मामा आवतारन। अरे घर में तरा सुनो नहीं खेरे वो तो 20 गो रोटी खालन। बड़ा समस्या हो गई। अब तो हमनियों के खाना भात तो खइहन ना रोटी खालन। भात ना खाइला ना भात ना खालन रोटी खालन। आटा नहीं खे कैसे होई रे? हुईजे बैठ एकदम हर थाक के पैदले बुझाता आइल बड़न। तब भुनुर करके कछिया भिरी बैठल रहन। बिसहवा मामा तब सब खा जइहन। अब हमनी के कैसे खाए के? खाए के तो छोड़, घर में आटा नहीं खे। पहले आटा जाके व्यवस्था करके लावासन तब नु बनी। वो तो हारल थकल आवत रहन तो बनाए के पड़ी खाना नु। मामा के देख के खाली अब देह नोचता। देहन अब का करना? हमारा आड़ो नोचता। अब हो गइल हमनी के खेला खत तो। अब भैया हमनी के भर दिन भूखले रहे के लिखल बा। तोनी के भात खइहसन भात बनी। आटा के एती करसन आटा रोटी बनी। उ रोटी खालन भात ना खालन। हम बचपने से नोचिलाए लेके हमार नाम नोचना रखले बड़े। हां बचपने से तो ऐसे नोचेली से ऐसे तोरा के नोचना रखल बा। हमार देहिया हमेशा नोचते रहेला। सुन ना रे हम पिल बन हमारा नाम का रख ले पता बा टेंगड़ा का है। मामा वही वाला होइए हमनी के यहाँ से जे भी खाना पीना बाओ के 9 2 11 पहले खा ली जा। ठीक बा हां जवन बनल बा तन पहले खा ली जा। हां ठीक बा। हां ओकरा बाद रोटी जवन बनी तवन ओकरो में से दिमाग लगा ली हल जाई। दिमाग लगा ली हल्ले। हां अरे वो हरल थकल आइल हवन पहले तो हनिए खइबसन। हरल थकल आइल हवन तो बच्ची देखो तनी पहले से उनकर देहो बहुत दुबर आ गइल बा। देह आधा हो गइल बा। हम आवे तो दसन। हरवे से चिन्हनी है। हाँ। एकरा मतलब अभी जरूरी नहीं खे भइयो। ई जरूरी नहीं खे कि उ पहले इतना खइहन। जरूर बढ़वे कि उ पहले से उनकर खोराकी घट गइल। उनकर देह पहले से आधा हो गइल बा। तो बुझात आज एजे मोटा के जइहन का पहले देख ले। अरे तोनी के खियैलसन ना पियैलसन अब पहले ही कहे लगलसन मोटा के जइहन चाहे कुछ आवत रन जल्दी खटिया उठेला के बिछावसन। भैंसा हल ही हवन त मोटका ना कही त का कही। उठाओ भैया हमरा के उठाओ। हमनी के जात नहीं जा खेले जाता ना खेले जेबसन पहले बिछौना एथी क दसन कुर्सी उर्सी लगा दसन। हमने खेले जाता है। हमनी खेले जात नहीं कर तू टिक टिक कही टिक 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 टिक। इतना ए खरोचना बाड़ा सरे। अरे भैया आगुलन रे। गोर लागत नहीं भैया। खूब खुशी रह। घर के का समाचार बड़ुए? सब ठीक बा। आ भौजी उजी सब कोई ठीक बा। माई बाबू सब ठीक बा। भतीजा भतीजी ठीक बाड़ा सन? हाँ सब कोई ठीक बा। अच्छा जब पैदल आवत आवत तो थक गइल बानी। भूख हो लग गइल। अच्छा हम खाना बनैले बानी दे तनी खाई के। ल कुल्ला मुखारी कर तब तक हम एथी कर तनी खाना लेके आवा तनी। पहले इतना ना खिलाए बहनी। पहले से कुछ घट गइल बा। 2 बेर 5 दे दिया 1 बेर 10 आ 1 बटुलिया दाल दे दिया उतने में हो जाई बस। हां अबे चला अब कर ना तनी लइकन के। बेसी रचना केने बड़ा सरे मामा आइला ना सरे। आगन जा माई। गोल लगता नहीं मामा। खूब खुश रहलो खूब खुश रहलो। से गोल लग भयो। हाँ खूब खुश रहलो।
खूब आशीर्वाद दिया। एकदम खूब खुश रहा लोग। अच्छा मामा खाना वाना मांगत रहन, ले आवा तनी हम हाँ, खाना ले तनी के आके मामा से दे। बतियाओ सो। पहले ही इतना खाएला मामा। ना ना अब कुछ कम हो गइल बा। 2 बेर 5-5, 1 बेर 10 आ 1 बटुलिया दाल दे दो तने में बस। पहले से बहुत कम हो गइल बा। ई कितना होला रे भैया? तू तो पढ़ल लिखल बाड़े। सारे स्कूल के पढ़ल लिखल कहल जाला, स्कूल के पीछे न पढ़ल बानी। सुन बीए करत रे। 5-5 जोड़ी जा। 1 2 3 4 5। एगो हम 5 खींचनी, एगो सारे तू खींच। हाँ रुक ना। 1 2 3 4 5। तो 5 तू 5-5 जोड़ कितना होकल? 5 मान ले 5। अरे तू 5 घिचले ह। हाँ। तो हमू 5 घिचनी है नु। तो गिन अब कगो भइल? 1 2 3 4 5, 5 होकल। तो तू घिचले ह। तू घिचले ह। पाँच हमार घिचल का 1 2 3 4 5। तोर घिचल का भइल ह? तू फिर घिच अपन। 1 2 3 4 5। 2 हाली 5-5 5-5। अच्छा ई बात रहल ह। ठीक। मामा खाएलन 2 हाली 5-5, हाँ। 1 हाली 10 हाँ। आ 1 बटुला दाल खइहन ओतने में बस। तो पहले से खोराकी कहतन घट गइल बा बिसाहवा मामा के। तब एक गिन के बताई जा कि कितना होखल, तब ना माई के बताई जा तो वो हिसाब से माई खाना दी। माई की कहले ह कि माई के रोटियां छोट छोट बनई है। हम काहे कहे जाए, पहले गिन के पुराव ना। तो हमारे देख 1 2 3 4 5। तोर 1 2 3 4 5। हाँ 5 दूना 10। 10 होखेला, 10 होखेला। 5 दूना 10 ना होला। सार तोरा से बेसिए हमारा अकील बा। 1 2 3 4 5 6 8 7 9। इहे सार पढ़ल लिखल बड़ा तू। तो 5 दूना 9 आ 10 कितना होखल? 11। 11 गो। 1 2 3 4 5 6 8 7 9 आ 10 9 10 15। 15। तो माई से कहे के पड़ी। तो खालन 20 गो नु। तो पहले 20 गो पुरैबे नु। तभियो तो हिसाब गड़बड़े होता भैयो रे। देख हम बता 1 2 3 4 5। हाँ 5 दूना 10। हाँ 10। दुका दुपहरा हमार बहुत तगड़ा बा। हाँ 5 दूना ठीक बा। 10। 5 दूना 10 हाँ। और चाहिए 10 गो रोटी तब न पूरी 20 गो पूरी। मामा चुतिया बनैले हाँ। तब का उनकरा के कम समझत रे। तो उ तो 20 पन हो गइल भैयो। 5 दूना 10 आ 5 दूना 10। 10 10 10। हाँ 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 दूना 20। ओ तो 10 दूना। तब तो बिसावा मामा 20 गो अभियो खाता रहन। हाँ हो गइल भैयो हमनी के कल्याण। आज भर दिन माई भी भूखले जो मर। तुरंत कहिए माई रे तनी छोटे छोटे 10 गो रोटी के 20 गो रोटी बनाए के कोशिश करे। ना अब खा लेवे दे भैया। अब देख ली जा मामा के स्थिति का बा। खा लेवे दे। दे दे रे माई दे खाना दे मामा के ले आके दे। हो गइल हिसाब किताब विशेष। लो भैया खा। भैयो रे बटुलिए के दलवा देतिया। ए घड़ी बेसी ना खाइला नु। ए घड़ी इतने में हो जाला। बस बस अब हो गइल, अब ना चाहिए। बस इतने चाहिए, अब बेसी ना चाहिए। सब दलिए दे देले रे मैयो। हाँ हाँ रे बाबू, मामा तनी खा लन नु आ दाल पियलन तनी ज्यादा, यही से दे देनी है। माई तोरा के मामा के हिसाब समझ में ना आइल ह। 2 हाली 5 5 1 हाली 10 आ 1 बटुला दाल दे दे ओतने में बस। बोल ना रे भैयो कितना हो गइल? माई के समझाओ ना। तू समझाओ माई के। हम कहे से हमरा से तब 20 गो पूर गइल। हमरा समझाई। अच्छा खाए द, का करबा? जब तोहरा तब घरे मामा आइल बनन त इज्जत आज पानी चल करबा जइबा न। ना। का करब? खा पी लेबा चल जाइब। अच्छा ठीक है बा, तब खा पी के चल जइह।
वो चलत चलत हैरान हो गए वही से कहने तनी चलनी बहनिया घर तनी खा पी ली भूख लाग गई। हाँ तो ठीक है, खा पी लिया मामा, चल जे साँझ तक ना न रुकब। ना 12 बजे से चल जाइए। ठीक बा, घरे बहुत काम बा। ठीक बा भैया रे, हमनी के आज सतुआ उतुआ खा लेवे कि ना।